चिल्ला मुर्गा बनाई हो अपना समधि खातिर। कहे ना कि ये समधियाइन आपके हाथ के मुर्गा मछली खाई ना न हमार जिंदगिया के दू पल अउरी बढ़ जाला। अपना तीत बनाई ना एकदम गाँड भभा जा का जानता खाए खातिर मुर्गा चले ना पट देना। कहना तीत तो बड़ी पसंद है। अरे लाल मरचाई हरा हर के पिसाई जी समधि के चूतर पछो पाई जी ये जी समधि के चूतर पछो पाई जी। अरे खूबे भाई औरी खूबे पर पाराई हो नदी में जाई के धोवाई जी ये जी बगसर के घाटी पधोवाई जी। इतना गरम गरम मसाला डाल के आ दोनों लेग पीस मुर्गा वाला से कहने के 2 गो लेग पीस दिया। काहे से कि हमार समधि आवस ना थरिया में लेग पीस के साथ साथ 4 गो लिट्टी मुर्गा लिट्टी बड़ा उनका पसंद है। मुर्गा बना तनी गैस पर आ लिट्टी आहारा बोझ के टप तनी गर्मी गरम छाना में गर्मी गरम बना दे खा के टमटमा जी। हम 2-4 दिन रखब वो बेचारे समधियाइन मुँह गड़ी न जब से बेचारा हमारे के आवे ना मुर्गा मछली खाए करल था। बेटी वही लूर के बाप के कुछ जनहिंग नहीं के पागल बौरा काले के पता बा कि बाप आवता लेकिन का मतलब बा पूरा गांव में मोकड़िया मार ले तो छिनरो के मार ले तो बना के हम खिया देब अपना समधि के हो। आवतारन पूरा गांव के समधि हम पापा जन्मदाता रे भतर काटी उनकर कोख में तो हम बड़ हो गईनी कस छिनरी खाल माई जन्म दे माई पापा ने तो तोर माई बियाह जैत रे भतर काटी तोर माई बियाह गई रहित। हमार पापा पगरिया वाला छिनार के जमन हमार माई लेग पीस बनाती सास माई वे ठूसे खाती खोया ना हो तोर माई खाई तू खइबी सरारी तो ने खइबी स आय तो उनके तो कहते नहीं कि समधि मिलन आज हो समधि मिलन ये घरे देख लिए छिनार के नहीं तो। अरे धोरियो चाटता देवराना धोरिया चाटता देवराना बलम परदेसी हो गइल कि धोरिया चाटता देवराना धोरिया चाटता देवराना बमल परदेसी हो गइल कारे मेहंदी हो पापा आवत न शुरू के फीस पापा आवत रह देखा है भौदाई हम कुछ पापा आवत रन पूरा गांव में तुम दो मजाक रख दियन तो हम अगर चाहे पापा होता तो हम पापा जब चलल न 10 गो लड़का लाइन मारल सन पीछे कोलर बिंदी लगा के चलेलन तो पापा तीन रहन हां तार पापा पापा ढोल की जातेलन सास माई के हमरा हम ताके देखे नी ना त गल हां लेखा कांपे नहीं हम ना तो तू लाता में पला डॉक्टर धकेल दे वो पलट चल जब पे दाना दिन तरह धकेल दिए खाली ना बहुत ए मान करता थोत पता कोई ढकेल दिया चार बस ना हो बच जे बात अब एप्पल तन ढकेल में गिरबो कर निको लागी थोत पता के 3 तारा तक खा के ढकेल दियो चघब आमा मरई बात मरई न बा आ तो दूसरा को थोत पको तोरा तो ढकेल दिया हमरा के चोली तोर माई पहने ले रे चोली बताए ए बतावा हो जाए चोर है चोरावे चोरी करे ई गुलामा घर जाके पूछ तोर माई कत छुप पहने कि ना पहने दी अब ना पहने तो यानी फुसला के धकेल देबे नी आपको तो मौका हो पहले तो गिरे पता खाओ लगा दूसरा गांव में लाल बाबू त करी आई हो लेकी हवा लालू आ जाए त गांव के को भलाई टल जी तू चल जीबू तो हमार मुर्गा 4 गो अंडा देले बा अरे हम ना छिनार रही हाय भौजी छिनार कइले बा हम ना छिनार रही हाय भौजी छिनार कइले भी दिखाई ढोड़ी हमरा के पगलैले भी अरे हम ना छिनार रही हाय भौजी छिनार बी माने रे अरे ना दिखाई ढोड़ी हां आ भौजी छिनार कइले बी त उहे कइल बी मन बी माने कइले वालो दाई माता लगबा मास रे मसाला कितना बढ़िया गमकत अब मसाला भूज देनी अब डाली मुर्गा फ्राई कैलन है बड़ा बढ़िया से एकदम कड़ू तेल में डाल के अपना समधि खाती इतना शौक से खाना बनाई ना नू
अंगुरी चाट चाट के खाना आ कहे न कि समधिन के हाथ में जादू है। जादू का है अपना मसालावे हम भूज दी ना। हा मैं अरे रेलिया के टिकट सैया ले ला अर्जेंट का रे पूरा छमकले वालू के साला ओने घर में ले गौज देले बा। हां अब कहबा के एगो लाख पिसवा दे दे तब लाख खाए पिस खातिर ना नहीं मिली। के आवता कहता ना तोरी के चटन हो से दोनों मर्द मेरा रे नतिया के बेटा तू बिना चटनी के बनाओ तरू। अच्छा आवत अपने समधि खातिर तोर ससुर आवता ना हमार ससुर पगली के लिया दे विदाई कर दे बबुआ विदाई कर दे लिया आवे के छोट देख मायो के विदाई होए मत कर भादो भदवारी में विदाई कर। भदो हो जितिया बीत गइल भदो हो ना तू के बेटा दशहरा में ना जाई मेला सब के नैहर घुमेला घूम ले त ऐसे भी दशहरा के मिठाई बना के ना एगो टिकरी या खजूली हमने के ना मिली एगो। अच्छा उ रही त जीवन भर तो के ना मिली खाए के त जीवन भर ना रही ये नहीं हरवे रही लाइल बनी नीमक डालले बनी कि नहीं डालले डाला फिर आहा करे मई का रे? देखिया पिया के उनका भेज दिए ठीक ना केकरा रहन के? त रह दिए बाकी विदाई काहे मेहर के बिना नींद ना लगी का तोरा विदाई करा पूरा तैयारी करल बनी कल साड़ी गोंद 250-300 खरीद के लेके आनी रहेले त ओकरे बहाना घर हूं रही ना खोजे के पाछा तू का जनबू। आई हो नतियू बहारा ना जाला कल ठीके सी शंकरा कहत रहे ए चाची तहार लइकवा बहारा काहे ना जाला पगली के चलते नतियू विदाई क के तहार बोरिया बिस्तर देखा कैसे बांधा तनी ताकल करिए कैसे बांध तनी ओरे माई रे माई छलकता आहा मन तो कता के दुगो लइकवा निकाल के हम ही खा ली लेकिन समधि जी खाती बनैले बानी बचिया ए संदीप अरे के हाल बा अरे बाप रे बाप ये बनत है संदीप जी राम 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 जी मुर्गा रोगा बनाओ तनी का राम समधी जी राम समधी जी अरे राम राम हम जनी ना सुननिया अरे सुना नहीं काला के दवाई हो गल सुनाई लगल कारवा के हां दवाई बीरो कुछ चलाला कुल ठीक ठाक बाटे धोतिया फाट गइल बा पैसा ना रहल सा फाटल नहीं खे हाँ। कुकुला खेत रहे रहा से एक दिन बना तो पूरा वही में चथुरा रौदा के कुकुर और और बेटियों के कुकुर ए भगवान किसन खानदान में हम अपन बेटा के बियाह क के भाट का बरानी के कुकुर काट देले वाला सा जेवना गली में आपके रानी निकलेली पागल सन की बेटी देले बानी तवना गली में कुकुर बिलार म्याऊ म्याऊ सियार उआ उआ कर लगे ना सब देखी कुछ कही हमार बाची के पागल मत कही कौना नक्षत्र में पैदा कइले हई ओकरा के? नक्षत्र के बात ना ये तीन हमार बाची रही सीढ़िए पले ढगीदा के गिर गिर मुंह ना ले बचा बेटी लखा चाहे त कहे ना कहला कि ढंगलाइल है हमार बाची हैं ए समझी अब जौन बात के काहे को खड़ा तरी जौन भइल त भइल के दबा ये सब दीजी बड़ा बढ़िया लागेला अरे आई हो माई हो यार आई वो दादा हम पापा के समत और सब बढ़िया घाव लागल बे बेरा बचिया रहे दा पापा के जगह पर यार बुला के मिला करू हम पापा के दिन हर के ह पापे आई रे पापे तो गोदी में खेलावनी भुला गइलू हरारी हो गए पापा पापा बूढ़ होतन त मांस चढ़ी के हड़वे होई कितना मोटा खिया पे के कर रहे पापा घाव लगे समझी का कितना कर बढ़िया दे दा अरे ले लो बापा के ढंगलाई रहू हती को पना बापा आज बताओ ता आज बताओ ता सीढ़ी पर ढंगलाई रहलू चुप रही का बनाओ त एक ऑफिस ना दे जाल नहीं बची जा पैना बड़ा केसन फरला है जा हम फट गए देखा हमर बाची के पूरा हे जाले जे फरलस ओकरा से मैवा से कहिया मैवा गिरैले दिया मेरी माँ के शब्द में एक बार नहीं कुछ बोलने काहे हम ना ये सब के दिन- माई हई ये सब दिन मत लगी, मत लगी, ओए बाबा। ना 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 रानी हमारा से फटल ह को लगा हमार अब नरक में गिरैबू हमरा के जा ए बुढ़ा के बियाजी बजनते नहीं खा ठीक कर ले मार का बाची पैनो ला तार माई बड़ा इंतजार करत है कबे की अब ले आई अब जा पैन ससुरा के नहीं हा जा कल के होंगे देख कल बन जाए बत्ती भी देखो शक्तिमान लगदा शक्तिमान ना शक्तिमान पहिले के बच्चा देखो त उसकी अब जाइम देखे
गाँव पर जाइए ना तो देखिए प्रभु हम तो पगला गइनी। नाम नहीं जाएगी। अरे हाल का कहीं पियावा के बिन चालू इंजन चापता, हाल का कहीं पियावा के बिन चालू इंजन चापता। हमार सास नहीं संग खेला बिला कर दब हमें जे रहब। हमार संग खेला बिला करते कैसे बता नहीं के छिनरी। ए समझे अरे चिंता जनी करू रे जनुआ, तोरा मजनुआ के जवार चिन्हता, तो लहंगा फिरिए में दे दी दुकानदार चिन्हता। लहंगा चली दला मेरा बकल पीस लेके आ गई। चल कनी साड़ी आपो के लिए बनी चले आई बेटी के पहनावा बुढ़ाऊ करी बेटी बच्ची। के दवाई करैबे ना हम कर। ना जब हम बमला बिना नहीं रहेंगे। ओकर के लिए पाहुनों के लिए ले चल बाहर जाई अबे आधा घंटा में। ओ संगे जाई हमहू। समझीन आती तू बच्चिया पानी उनी लेके आओ खाक त जाए के। पता चली बचिया। के पहुंच गई तू एनिए रह गइलू। उसे का तो खोजे में आज ही ना हमार खातिर नहीं। वो कौन सब तो के विदा क के ले दम का बुझाता तहरा।